हाँ जी, उस वेले भी भाई बशीर साहब हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम होरां ने अपना आप छुपाया सी ते कहंदे ने चलो फिर साडे मकान दे अंदर चलीए तो उत्थे चल के खाना खा लिओ। ते हज़रत बिन्यामीन अलैहिस्सलाम होरां भी वो जो दीवारां दे उत्ते लिखिया सी वो जिस वेले हालत वेखी ते उन्हां ते की बीतदी है बिन्यामीन भी नाल दीवारां हालत डिठी सारी ते खुश नक्शा ओ तस्वीर यूसुफ दी लगी बहुत प्यारी। ते उठ चली ओ मजलिस जिस वेले ते बोल नहीं सकदा डरदा ते ताज़ा जख्म ओ लगा तस्वीरों टुरया अंजू ओ बरदा ते रोंदा रोंदा ओ दर्द जाना आ गया साथ उन्हां दे। ते उस दिन यूसुफ सारे भाई विच दरबार ले आंदे ते हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम होरें आख्या कि पलंग डा दिओ मेरे सारे भरावां वास्ते। उस वेले भरावां दा ये भेत ते नहीं सी खुल्लिया, बहरहाल पलंग सुनहरी सारे भरावां वास्ते लवा दिते। पलंग सुनहरी सबना कारण रखे ले पालो पाली ते नाल मुहब्बत हुक्म सुनाया शहर मिस्र दे वाली। ते दो दो साहिब हो पलंगां उपर कदम मुबारक पावन ते जोड़ा जोड़ा है पाई रल कर खाना खावन। ते सारे भाई शौक नाल खुशी नाल जोड़ा जोड़ा होके ते बह गए। हज़रत बिन्यामीन अलैहिस्सलाम होरां नूं अपने भाई हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम दी याद आ जाती है। किवें जी? दो दो भाई मिल कर बैठे जल्दी शौक प्यारू ते बैठन कारण हो जिवें लानू हुक्म होया सरकारू ते हर हर जोड़ा उसने अजायब दिसन सब कन्यानी ते एक शाहू ओ जिवें रंग बराबर सोने गुल निशानी ते रह गया बिन्यामीन लुमाना ते पर नैन नचोड़े ते दिल भर यूसुफ पाई बाजू फर्क पिया विच जोड़े। ओ दर्द जुदाइयां वाले जाग पे भरा याद आ गया ते की फरमांदे ने जागे दर्द है जागे दर्द जुदाई वाले यूसुफ याद प्यो सू
ਤੇ ਰੁਲਣਾ ਦਰਦ ਰੰਜਾਣਾ ਓ ਕਰ ਖਾਣਾ ਭੁੱਲ ਗਿਆ ਸੂ ਤੇ ਰੋ ਰੋ ਆਖੇ ਓ ਮੇਰਿਆ ਭਾਈ ਜੇ ਤੂੰ ਅੱਜ ਓਵੇਂ ਤੇ ਸ਼ੌਕੂ ਪਲੰਗ ਓ ਸੁਨਾਰੀ ਉੱਪਰ ਰਲ ਕਰ ਬਹਿੰਦੇ ਆਏ ਦੋਵੇਂ ਤੇ ਮੂੰਹ ਥੀ ਬਿਲੀਆਂ ਮੀਨ ਨਾ ਬੋਲੇ ਤੇ ਬੈਠਾ ਨੀਰ ਚਲਾਵੇ ਤੇ ਬੇਸ਼ੱਕ ਭਾਈਆਂ ਦੇ ਦੁੱਖ ਜਾਗਣੋਂ ਜਦ ਕੋਈ ਵੇਲਾ ਆਵੇ। ਹਜ਼ਰਤ ਬਿਨਯਾਮੀਨ अलैहिस्सलाम ਨੂੰ ਰੋਂਦਿਆਂ ਵੇਖ ਕੇ हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम ਨੂੰ ਵੀ ਰੋਣ ਆ ਗਿਆ ਤੇ ਕੀ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਹੈ ਬੁਰਕੇ ਵਿੱਚੋਂ ਹੈ हज़रत यूसुफ ਰੋ ਰੋ ਪਿਆ ਤੇ ਕਹਿੰਦਾ ਤੇ ਡਰਦਾ ਹੁਕਮ ਲਾਈ ਬਾਜੂ ਕੋਈ ਪਛਾਣ ਨਾ ਦਿੰਦਾ ਤੇ ਕੀ ਫਰਮਾਇਆ ਉਹਨੇ हज़रत बिन्यामीन अलैहिस्सलाम ਨੂੰ ਰੋਂਦਿਆਂ ਵੇਖ ਕੇ हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम ਹੋਰੀ ਇਰਸ਼ਾਦ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਰੋਂਦੇ ਬਿਨਯਾਮੀਨ ਵਲੀ ਨੂੰ ਆਪਣੇ ਕੋਲ ਬੁਲਾਇਆ ਤੇ ਬਹੁਤ ਮੁਹੱਬਤ ਹੋ ਨਰਮੀ ਕਰਕੇ ਇਹ ਫਰਮਾਨ ਸੁਨਾਇਆ ਆ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਕਿ ਤੇਰੇ ਸਾਰੇ ਭਾਈ ਖਾਣਾ ਖਾ ਰਹੇ ਨੇ ਤੇ ਤੂੰ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਖਾਂਦਾ ਪਿਆ, ਤੂੰ ਕਿਉਂ ਰੋਣ ਲੱਗੇ ਆ। ਕੀ ਫਰਮਾਇਆ ਉਹਨੇ ਹੈ ਸਾਥੀ ਤੇਰੇ ਉਹ ਬੈਠੇ ਖਾਵਣ ਸਾਥੀ ਤੇਰੇ ਹੋ ਬੈਠੇ ਖਾਵਣ ਤੇ ਅੰਜੂ ਬਰਸਣ ਤੈਨੂੰ ਤੇ ਕਿਆ ਕੁਝ ਦਰਦ ਓ ਮੁਸੀਬਤ ਗੁਜ਼ਰੀ ਆਲ ਸੁਣਾ ਕੁਝ ਮੈਨੂੰ